डेगची बा जग बालू छिलनी बा चा छन्नी बा बारले पाइले टार्चले मोबाइले मिनले पित्तर के चूड़ीले बालाले स्टील के पाइले। का हो भैया कितना दिन के बाद आइल बड़ा हो तारा के तो ताकत जानत रहल कि हमारे आंखें फूट जाई। अरे देखो लइका हम फुलौना खाते नहीं वाले फुलौना दो। ए महाराज कोई हितनी है बार रखले बनी सबरा ने बार बटोर करके चाहिए ए हाँ तो नहीं बार कहता रह तारे अच्छी तरह से पता बाटे कि कैसे किलो बार बेचाता। ए महाराज कहीं का हम क्या कहीं बार हम बेचता नेरवा जान दे तनी के कैसे बिकाता कोचस के देखले बड़ा मोड़वा पर बड़ी सामान देलन बार लेलन। अच्छा ठीक है बात बा। आई बताव हां बोली कि का तबियत ठीक रहे ना तोहार? ना जी तबियत तो ठीक रहता रोज नहीं थी उहे तक कहीं कि जानता कि बारबा लेबे वाला बीमार हो गइल बनन भैया। का भई रे भैया तारा? कुछ ना सर्दी बुखार टाइफाइड भरे कि मलेरिया ना टाइफाइड बना बुखार सर्दी बुखार जानते हम भइल बा मौसम खराब होता ही बता ऊ त बात बोतल बा आ दादा जान तड़ो हम 10 दिन खटिया पर गिर रही। ए महाराज कहियो 10 दिन खटिया पर गिर रही। हां हमरा लभेरिया हो रे। ए महाराज हो सकेला हम का बताइए ओकर न जानत बा 8 गो सुई लाग रहे 8 गो सुई लभेरिया के नाल डॉक्टर बतैले रहन कि बुखार हो। लभेरिया हां हो ये कौन सारा रोग हो? बुखार लभेरिया बुखार ए बकलोल हो मलेरिया बुखार होला लभेरिया बुखार ना होला जाए दादा साफा जन करे मिल गलू हमर भैया के करम में भैया देखते बार अभी गइले भाई गइले नहीं के बतिया पैबा ई छिल के बतिया में। हां जब इनकरा जोड़ भेटा जाई ना त पट घर में भाग जाए। देखा इनसे मत कर बतावला भैया के भूलवा मत तोहरे के देखी है तोहरे से बतिया यहां त इनकर सामान ना बेचा पाई। हमरा के गोल का द गोला का हां लइका तरी खेलला सन कह कि बोल दो गोला का लमका के चक्कर मत देखा भैया मेहरारू से बच बचा के ठीक ना। ए भैया देखो ना गोलका हमरा के बा ना लमका हई का हो झूठ बोलता रह। ए त ये छोटका ना बा बड़का के ना मंगले हो तू बड़का ना बड़का मंगले हो ई ना खेली हन इनकर लइका खेली हन हम जानना है भैया ना कि सोत के बड़ खोजियन तो हम छोटका काहे देबे जाई ना अब बड़ भाई तो का खा ले बड़ो हो। अरे बाप रे बड़ा नीक एकर मर्दा एकरा के छूटा छोड़ देले बनो जौने फेर ठीक लागता हो भैया देखा तो ए भैया हम देखा तो सुगर लागी कि तार मालिक देखिन तब सुगर लागी नंबर के बात तू कला अब बताओ थोड़े कहीं कि ठीक लागत तू तार देखियन बढ़िया से कहे हां धनिया तू ठीक लागत तारी तनी और एक दूगो दिखावा हो और दिखावा ए भैया बताओ माने पहिना के दिखाओ भैया सामान बेचाई ना आ बताओ हई का हो क्या छन्नी हो तो अच्छा बड़ा बढ़िया कटोरी ले बा को रुपया के बा 5 रुपया ना होमा कौन बर्तन रखले बड़ा एमे तसला बा गमला बा आ कहत कि का लियल बा खाली देखत लो ठीक नहीं खे और कुल का ले बड़ा है मजीरा जीरा ओरिजिनल हो ना भैया ओरिजिनल सब बेचाई तो 2 नंबर नु बा ज्यादा ओरिजिनल बाड़ू हे हमल कहता ठीक बा भैया ना ले ठीक आ कल है ना कल सामानवा मर्द हमर तू लेके जाता बताओ ए कुल काम करबू का धा दनी ना देखो ना भैया देखो ऐसा कुल काम ना ओ कहा हो आय हे भगवान एकदम गांव के इज्जत ना रही बेइज्जती क के छोड़बू केहू फेरी वाला आई त का कह। अरे भैया का हो भैया हां भैया ए मर्द देखते बार में चुरा लेती भैया मत पूछो ऐसा ही लेके चल जतई आ पैसा देता ही नहीं की आ कहती कुछ ले लही नहीं ख बताओ ऐसे ही कुल काम चली हो ऊ देख एक तो कराओ तो मत कहीं कहते तारा भौजी के सामान लेती हमारा कहती के हो गई तू जा चोरा ले तड़ी बताओ ऐसे काम करे के काहे कहो तड़ी के काहे हाला होता है देखो भाई 3 गो आ एगो हेयर बैंड पर दे डाल ले अब बताओ तो जाए दादा एकदम साफ खत्मे बाड़ू अब त दुआर पर खइबो ना कर भैया सोच लो अब आगे हम बढ़ के आइबो ठीक बा तारा में गलती नहीं के भैया कुल हेकारा में ना गलती बा करे तू कले हती त हम बाजार से ना ले रहती अरे भैया बाजारे से सब लेन हमरो कुछ लेवे के चाही लेकिन चोरावे के भी ना चाही
ना ई त बात तो ठीक है चोरैले ना ना चोरा रहा मर दे कहीं का आंखी के देखल झूठ बनाओ तलू गजब तू खिला कर बाड़ू ए भागा ए हिसाब किताब से बतिया काहे ने तो मेहरा हिसाब किताब वाले काम करतरी ई त कहा कि दूसरा और के बनल अगर हमारा लेखा बेचे वाला रहित न त हाथ लगा के निकाल ना जाई डराई कौन ची हो लगाइबो हाथ लगवाई हाथ हम ए मत जाना हसन मेहरारू पौले बड़ा चोरी करते ऊपर ले तुसी ने चोरी करते ए भैया ठीक बा भैया हम चलो तनी जुग जमाना खराब हमरो काम बा एक तो चोरी ऊपर में सीना चोरी जा भैया जा चलो ना ये चीज ये चल जा हमर में रारू ना चोटी ना हिया ए भैया देखो ऐसे ना करे के चाहिए आँख से हम देखल हई पट दे डाल लेली बेचारा के। ठीक बा जा देखल ह ना त केहू लोग कही ह जो हम काहे के हाला मत करिह न त गांव में ना शिकायत होई कि चंदनवा के मेहरारू चोटिन बिया और चोरावे लगत हे मां हम ना कह उ फेरिया वाला बेचारा खुदे जाके कही अरे उ हमर नाव थोड़े जानता पकड़ाइल ना रहते तू कैसे पकड़ ये कहेला आदमी के काम करके देख जरन हवन दादी मोरो ताकत हैं? करतो नहीं खाई सुन का करबो सब केहू अपने से ना हारेला हम अपना मेहरारू से हारल बानी केहू अपना लोग लेके से हार जाता अगर हमार ऐसा मेहरारू रहती ना तो कहिए तलाक देके छोड़ देती मारा अपन नाक तनिक- थोड़े कटवाईती हो माने तनिक चोटिन का करतिया आ चोरावत का बिया हम ओकरा का छोड़ दी आज तो एजा दुआर पर चोरा उतरी कहीं बाजार में सोनार के दुकान में जो है तो छुछिया डाल ली हम तो ये सीसीटीवी कैमरा रहेला पूरा रिकॉर्ड करके मीडिया में छोड़ दियो सन वो घरी ना कहब कि केहू से कहियो मत घबरा मत हम जा तनी घर तो ओकरा के समझा दे तनी आ तू केहू से हाला मत करिह बता दे तनी देखो एक बार जब हमारा दिल में बात हो जाला ना तो पेट में फूले लगेला और जब कहम ना केहू से तो जनते बक पेट पचकी ना अच्छा ई बात बता जा पचका लिया भाई अब का करबो इज्जत रही चाहे जाई देखल जाई देखो तहार मेहरारू ठीक नहीं के चोरी करत रहले ही छी मर दे का जगह पचका दिन ही अब ना कहब केहू से ना ना कहबो ना, जा। जा बड़ी मर दे खत्म ना मेहरारू बिया हमार हम तो कबो सपन में ना सोचले रही कि हमार मेहरारू चोरी करी लेकिन का करबो ओकरा के समझावे के पड़ी अपना हिसाब से